सिंध जे जॉइंट इलेक्शन कमिशनर अली असगर सियाल चयो आहे त ईंदड़ लाइ वोटर लिस्टूं तयारु आहिनि ऐं सिंध में एकासी हज़ार वोटर्स वधिया आहिनि मुल्क में इंदड़ आम इलेक्शन जी बजार ट्रेवी आ, में थी रही है उन्हें डस में सजे सा, मुल्क लिस्टूं के अंदर वोटर लिस्टू जन उ घर घर वेरिफिकेशन का तैयार काक़ायदा जब्लिकेशन है उ सुे सत तारीख त अ डस में अस सत्ता तारीख सुबाई थी रही है उन्हें ऑफिस में जॉइंट इलेक्शन सुबाई कमिश्नर मौजूद हूं आए जो को सुबह इलेक्शन कमिश्नर जी जो जो को स्पॉक्समैन भी आए उन खासा यो मालूम करने की कोशिश करना सीन ता माझी जी भेट में जिका घर घर वोटर लेस्टर जी वेरिफिकेशन थी ये उनमें जिका फिगर किया ही है आए वो वो तजरबो जो को है वो क्या रहेगा है सयल साहब आसानी बताएँ त इलेक्शन कमीशन कई मरहलनि ते वेरीफिकेशन जो जेको अमल आहे ऐं वोटर लिस्ट खे दुरुस्त करण जो अमल जारी रखंदी रही है ऐं हाणे बि यो इहो ॿीहर एक्सरसाइज़ कई आहे तव्हां असांखे इहो ॿुधायो नई जेका वोटर लिस्ट जेका कंप्लीट थी आहे उन तहत हिन वक़्तु मुल्क़ जे अंदरि केतिरा वोट ज़ाहिरु के जार जार। <laughs> थिया आहिनि त नयूं वोटर लिस्टूं इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान तयार कयूं आहिनि जेके सुभाणे सत अक्टूबर ॿ हज़ार ॿावीह ते पूरे मुल्क में पधरियूं कयूं वयूं हूंदियूं इहो अमल गुज़िरियल साल नवंबर खां स्टार्ट थियो सत नवंबर खां पहिरियों मरलो शुरू थियो जेको एकटीह दिसंबर ताईं जारी रहियो इन में असां अमिलो मुक़ररु उस्ताद साहिबान एस अ वेरीफाइंग ऑफिशल्स उन्हनि वोटर लिस्टूं जेके ड्राफ्ट जी सूरत में हुयूं उहे हु, घर घर वञी उन्हनि तस्दीक कई पोइ उन्हनि जी कोशिशि हुई त जेके वोट वोटर लॾे विया आहिनि या फोत थी विया आहिनि या जेके ग़लति हुआ या गैर तस्दीकशुदा उहे माइनस करे उन्हनि वोटर लिस्ट उहा ड्राफ्ट तयारु कई उनखां पोइ ॿियो मरलो एकी मई खां टीह जून ताईं जारी रहियो जंहिंमें ड्राफ्ट जेके वोटर लिस्ट हुयूं उहे असां डिसप्ले सेंटर ते रखारायूंसीं त अञा बि माण्हुनि जा जेकॾहिं नाला कंहिंजा रहिजी विया आहिनि या कंहिंखे कंहिंजे नाले ते एतिराज़ु आहे या को वोट पंहिंजो दुरुस्त कराइण चाहे थो त उहो सेंटरनि तां फार्म वठी मुतलिक़ा रजिस्ट्रेशन अफ़सर या रजिस्ट्रेशन आफ़िसर वटि जमा कराइनि उनखां पोइ रिवाइज़िंग अथॉरिटीज़ मुक़ररु कयूंसीं हर तालके ते जेके पंहिंजो असिस्टेंट कमिशनर साहिबान हुया उन्हनि खे एस ए हक़ में नज़रसानी मुक़ररु कयोसीं उहे उन्हनि फ़ैसलो करे ऐं उहे वोटर लिस्टूं फाइनल करायोसीं ऐं हींअर वोटर लिस्टू मुकमिल थी वियूं आहिनि ऐं सुभाणे सॼे मुल्क में उहे ज़ाहिर थींदियूं उन में जेका फिगर हींअर ठही आहे त पूरे मुल्क़ में हींअर ॿारहं करोड़ एकवीह लख वोटर जेके आहिनि उहे ॿारहं करोड़ एकवीह लख छहानवे हज़ार हिकु सौ ॿावीह कुल जो छह करोड़ चौहठ लख छः हजार एक सौ अठहठ मर्द वोटर हैं पंज करोड़ सत्वंजा लख उन्वे हजार नव सौ चौवंजा औरत वोट अड़े तो हिसाब से सा कुल वोटर जी हिंटर उ करोड़ एक्वी लख छानवे हजार एक सौ बवी और इतने ये बुझाई हल अमल जो है दाखिल जो एस तारी रहीस तनरल इलेक्शन ऐलान नो थे इन हवा से पूरे मुल्क में इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जेके इंतज़ाम क्या अजा भी वोटर के सहूलत दियण ला दाखिल के हवा से त तो हजार अस्सी असिटेंट रजिसट्रेशन ऑफिसर के आफिसन में अस फॉर्म सबमिशन सेंटर कायम क्या ए हर जिले में जैसी डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिस है उत डिस्ट्रिक्ट इलेक्शन कमिश्नर वन विंडो सर्विस सेंटर भी कायम किया है एार्म रखायान तो अजा भी जो वोट रह तो वो फॉर्म वी पंजो वोट जो एक ही एक, एक एक नंबर फार्म पंजो वोट दाखिल करा सो ए मुंतकिल करा तो जै क वोट की दुरुस्गी कराणी है जो मिसाल नाले की गलतीी है उम्र की गलतीी है या शनात कार नंबर जी ग़लती है एड्रेस की गलतीी आर्म तो नंबर टेवी वी वह भरे जमा करा सें तो या जैसे वोटराज आए तो वो फार्म नंबर बवी वी वो जमा करा सें इहो सिलसिलो केसिताईं जारी रखी सघिजे थो इहो सिलसिलो सुभाणे सतीं तारीख़ खां जेसिताईं ईंदड़ जनरल इलेक्शन जो ऐलान नथो थिए तेसिताईं जारी रहंदो छो त कानून में आहे सेक्शन उणेतालीह इलेक्शन एक्ट जो त जॾहिं कॉन्स्टिट्यूंसी कालपान थींदी याने कंहिं हलके में इलेक्शन जो ऐलान थींदो त उते वोटर लिस्ट फ्रीज़ थी वेंदी त हींअर त अञा जनरल इलेक्शन जो ऐलान न थियो आहे तेसिताईं इहो अमल जारी रहंदो जी बिल्कुलु जीअं तव्हां ख़ुदि निशानदेगी त असांजी हिदायत हुई कमीशन जी त बिल्कुलु ग़लतियुनि पाक वोटर लिस्ट ठाही वञे ऐं को कूड़ो वोट आहे ग़लति वोट आहे या कंहिं ॿिए सूबे जो आहे शनाती कार्ड में एड्रेस ॿिए सूबे जी आहे त सिंध में वोट दाख़िलु न थींदो त मुमकिन अमले उन हिदायत मुताबिक़ कमु कयो हुजे ऐं बिल्कुलु वोटर लिस्ट जेका शायदि कयूं पिया का बि ग़लति वोट दाख़िल न हूंदो सूबाई इलेक्शन कमिशनर जो स्पोक्समैन جو जॉइंट जौए प्रोविंशल इलेक्शन कमिशनर अली असगर सियाल साहिब जो जेको सॼी सिंध में इलेक्शन वारनि मामलनि खे ॾिसी रहियो आहे उनजो इहो चवण हो त जेका नई अपडेट थियल तसदीक थियल वोटर लिस्ट आहे उन में जो सो उहा सुभाणे पब्लिश थींदी थी। पर जेकॾहिं कंहिं माण्हू जो वोट अञा ताईं बि दाख़िल न थी सघियो आहे या उन का ग़लती आहे त उहा इलेक्शन शेड्यूल जारी थियण ताईं सो दुरुस्तगी कराए